संत लूका कर सुसमाचार अध्याय 4 वचन 14 से 30। यीशु कर सेवा काम कर शुरू। पवित्र आत्मा कर समझ से भर के यीशु गलील राज में घुरलक और उकर चर्चा ओरे पारे कर राज में फैल गेलक। ऊ उमन कर आराधना घर मन में शिक्षा देवे के लगलक और सब अबदिन मन उकर बड़ाई करत रहे। नसरत में यीशु कर निंदा। जे बेरा यीशु नसरत शहर में घुर अलग जेठिन उके पोइस बढ़वाए रहे, तो ओ सतक दिन अपन दस्तूर कर मुताबिक आराधना घर में गेलक। ऊ पवित्र ग्रंथ से पाठ पढ़े के ले उठलक तो उके आगम वक्ता ऐसेहा कर किताब दिवाल गेलक। किताब खोल के यीशु ऊ जगह के निकललक जेठिन ई लिखल रहे, प्रभु कर आत्मा मोर ऊपरे आहे, इकरले कि ऊ गरीब के सुसमाचार सुनाए कर लागिन मोर अभिषेक कराल आहे। ऊ मोके इकर ले भेजे कि कैदी मन के कहबो आजाद हो और अंधरा मन के कहबो देख और सतल मन के आजाद करबो और ई बात कर प्रचार करबो कि प्रभु कर ई परिया आए गेलक जेकर में वो अपन दया के प्रकट करी। ताले यीशु किताब ढाप के आराधना घर कर सेवक कर हाथ में दे दिलक और बैठ गेलक। आराधना घर कर सब अबदिन मान कर आँख ओकर ऊपरे लगल रहे। ताले ऊ ऊ मन से कहे के लगलक, पवित्र ग्रंथ कर ई बात आइजे तोहरे कर माझे पूरा होलक। सब अबदिन मन ओकर बड़ाई करलाई। ओकर मुंह से निकलल अनुग्रह कर बात सुन के चक्रित में पड़ गेलाई और पूछे के लगलाई, का ई यीशु कर बेटा ना लगे? यीशु उमन से कहलक, तोहरे मोके ई कहावत जरूरे कहबा, हे वेद अपने हे के बेस कर, तोहरे मोर से ई हो कहबा, कफरनहूम शहर में जे कोनो ए काम तोय कइरिस हमरे उकर बारे में सुनही, एखन ओ काम हियाँ अपन शहर में हो कर। और यीशु कहलक, मैं तोहरे से सच्चे कहत हूँ, अगम वक्ता कर मन मर्जेत अपने ही शहर में नी होवेल। सच्चे कर बात तो ई है के कि अगम वक्ता एलिया कर बेरा में 3.5 बछर तलुक पानी नी बरसलक और समुचा राज में भारी अकाल होई रहे, तो ओहे बेरा इजराइल राज में अनाइत विधवा मन रहाई। पाहे एलिया उकर में से केकरो ठे नी भेजल गेलक, ऊ इजराइल से बाहरे सैदा राज कर सरफत शहर में रहे के वाला एगो विधवा ठिन भेजल गेलक। और अगमवक्ता एलिसा कर दिन मन में इजराइल कर राज में अनहित कोढ़ बीमारी मन रहे, तभियो हो उकर में से केखो हो कोढ़ बीमार से बेस नी कराल गेलक, एकला सीरिया राज कर बसिंदा नामान के बेस कराल गेलक। ई सुन के आराधना घर कर सब अबदिन मन अनैत गुस्सा हो गलन। उ मन उठ खड़ा होलाय और यीशु के शहर से बाहर निकलालाय और जे पहाड़ ऊपरे उमन कर शहर बसल रहे उमन यीशु के उकर दरंगा में ले गेलाय कि उके नीचे ढकेल देबाई। पाहे यीशु उमन कर माझे से निकल के चल गेलक।